ईमानदारी से घर परिवार की सेवा करो, प्यार करो। आतना न प्यार कर देता रे, आतना न प्यार कर देता रे। हमरा हंसले सोचना ई त पकड़ पैसा वाला ओने बैठल खड़े सल लइका ओने देख। हां काजी हमर तो रोज के निजा घाटा अगिया मोहब्बत के अगिया मोहब्बत के लगवले रहेला। रचना श्री शशि बावला जी के सौभाग्य की बात बाकी आप मंच पर पानी प्रस्तुत हो रहा है, क्षमा करा तू ये लई अगिया मोहब्बत के लगवले रहेला कि सूते न देला लगवले और आदरणीय बड़का भी इतना सहूलियत और सजगता से पुरस्कार देवे करके दिल से बहुत बहुत आभार कहलस मौगी अरे कि परदेसी पिया बड़ा बहुत साथ लगता कि छुट्टी ले बड़ा ही जगौले एगो परदेसी पिया बड़ा बहुत साथ लगता कि छुट्टी ले बड़ा एही कोनो ठीक बात ना हरदम मिजाज हो हरदम मिजाज गड़बड़ले रहेला हमेशा मिजाज गड़बड़ाइले रहता ई कौन रहन भइले हरदम मिजाज गड़बड़ले रहेला सूते न देला
वो बबुआ के मित्र लोग, वो बबुआ के दोस्त लोग की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद, दिल से धन्यवाद, यथायुक्त सम्मान बा। आए गौरी बात हटे आज इतवार आई रहल सुख के इतवार सुख के आई रहल बीच में खाली एगो शनिचर पड़त है बात बुझिया लोग गाना बजाना अबे हटे भोजपुरी मान बन जाता है। दिन भर के सूते न आदरणीय श्री जेपी तिवारी के परम मित्र श्री सुदामा यादव जी जो ही परम मित्र आईटीबीपी इंडियन पुलिस बल कालना की वो भारतीय सेना के एगो सदस्य और हमनी के छोट भाई आपके तरफ से बहुत बहुत आभार, स्वागत, वंदन, अभिनंदन आदरणीय सुदामा जी के बार बार। आप इसी तरह खुश रहिए, आशीर्वाद। और आखिरी बात कि जितना दिन रउआ ड्यूटी करीला, अगर 4 महीने ड्यूटी कर लेला तो 4 महीना ई जे गांवे आई के 15 दिन में सधावे के पैसे 4 महीना मेकअप करे के 15 दिन शशि में हमार गांव ना शशि बावला के लिखल निमन से लिखल आज ये बात कही गंदा से गंदा बात कहल जा सकता, लेकिन कहे के पूरी ढंग कोनो सबसे गंदा भगुआ में तो गंदा गावे का समाज के तरफ से इजाजत हो, हल्का हल्का यही से हल्का हल्का तनी छेड़खानी वाला गीत गा ले जा, लेकिन लोक गीत में तनी मनी पर्दादारी उचित बोला आ जितना चाहे कहल मौके बिजोरी ले पीछा होके जितना बाकी बाबा जी बुझानी तोरो आशीर्वाद के स्वरूप पुरस्कार माता रानी की कृपा बना रहे। टीम उज्जवल सिंह जनता दल यूनाइटेड प्रदेश महासचिव आदरणीय की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद, स्वागत, वंदन, अभिनंदन बा, यथायुक्त सम्मान बा। अगर 5-1 के मसाला पर बढ़िया काम हो रहा बा और जब 14 है के हो जा जोरी ले पीछा होके
सावन कौन महीना है, धारण काहे किया जाता है, ये सोचे वाला बात है। चैतों में सावन बारी परिसवले रहेला, सूते न देला तू हर जगले रहे। सबके स्वागत बा ऐसे विवाह समारोह में, और दिल से क्षमा चाहतनी अगर कोनो अप्रिय शब्द के प्रयोग खातिर। सबके प्रणाम।